हेलो फ्रेंड्स जे मास समले मस्त वेलकम टू माय न्यू ब्लॉग। तो गाइस तुम मैंने केनता अच्छो मुई तो बहुत भल अच्छे आ तकड़ा अच्छे आ देखि पारुथबो जे न गणेश बना होचे मूर्ति मुई से जगह ने अच्छे आज आम एंता जिनिसटे बनाबार के जो छूँ तुमको समको पूरा भल लागबा बोली मोर आशा विश्वास। तो गाइस बिना बक बक करी चलो वीडियो के स्टार्ट करमा। आउ जदि भी वीडियो जदि ई वीडियोटा जदि भी भल लागला तो प्लीज लाइक करो आउ जेन मैंने चैनल रे नुआ ही करे आइछो तो सब्सक्राइब करो आउ कमेंट करो एंता एंता वीडियो आबा कांजे बोली करी। तो जदि भी कमेंट करबो तो एंता एंता वीडियो मैंने आसबा हला। तो चलो बिना बक बक करी वीडियो के स्टार्ट करमा। तो फ्रेंड्स वीडियो के स्टार्ट करबार आगु सबको मोर गुटे रिक्वेस्ट जे चैनल के टिके सब्सक्राइब करो और तुमर भाई के टिके भल पाइबार दउ थो और सपोर्ट टे करू थो। तो फ्रेंड्स आज वीडियो पूरा खतरनाक हबार के जाऊँगी तो वीडियो रे लास्ट तक बनी रहो बिना स्किप कर देखो। आउ भाई तुमर मंकल लगी इटा ई वीडियो बना होची आउ केनता अछि जे टिके कमेंट करबो। आउ भाई जेन मने गणेश मूर्ति लगी कांटेक्ट करबार ले चाहूछो तो डिस्क्रिप्शन रे लिंक अछि तो जाओ आउ कांटेक्ट टिके करो आउ हमको भी टिके सपोर्ट करो। तो चलो बिना बक बक करी वीडियो के लास्ट तक देखो हला। तो फ्रेंड्स देखि पारुथबो दा तुमर मंकल लगे का एते घाटी सानी होचन तो प्लीज दाल लगे खाली चैनल के टिके सब्सक्राइब करो आउ वीडियो के टिके लाइक करो आउ कमेंट करो हैला।
आज लगी नोटिफिकेशन एतकी थिला तो भल लागला बोले लाइक कमेंट सब्सक्राइब करो फिर तोरे एंता नेक्स्ट ब्लॉग रे भेट पड़मा तब तक लिए जय हिंद जय मां समले टाटा बाय बाय गुड बाय।